सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी योगानंद महाराज की जय। आज कार्यक्रमेर निमित्त प्रत्येकेन मालम छ, दरवर्षी प्रमाण यही वर्षी 7 दनेर सप्ताह छ नी? 7 दनेर पवित्र परमात्मारे नामेरो हे कार्यक्रम ले हो। भागवत कुणसो के? देवी भागवत। आणि म्हणून परम पूज्य असे महान रत्न विठ्ठल महाराज आसोलेकर वोनूर मुखेती अमृतवाणी तम सांभळरे छो। महान आपणे समाजेमाई असे रत्न छ क मोल करतो आणि म्हणून आणि भाग्य केवळ हमारो आजेर सेवा हाई घडी हमेन आणि सेवा करतू करतू जर कमी पडगे तो क्षमा करेवाळ माता पिता भाई और बहन छो। तो से तांडेवाळेरे कार्यक्रम घडायेर चरणी प्रार्थना करू छू। नायक कारभारीरे चरणी माई प्रार्थना, सरपंच उपसरपंचेरे चरणी माई प्रार्थना करू छू। आणि युवक तरुण मंडळ हमारे, तो कार्यक्रम घडायेवाळ वोनूरे सुद्धा म चरणेर माई प्रार्थना करू छू। सारी से तांडेवाळेने विनंती करतानी ना मारे कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। जगन्नाथ महाराज की जय। एकादे जर भुलागे तो माफी मांगू छू, तम के हमारा नाम का कोई लो तो से कर्मचारीती तो शेतकरी ताणू, खावाळेती तो पियाळे ताणू, पियाळे बी कशीन भुले। सेरे चरणी प्रार्थना करन लगे सुरुवात भजन हाक मारू जगद्गुरु सेवालाल महाराज, गोर समाजेरो कुलदैवत वोरे चरणी प्रार्थना। आणि ज्ञानेर भंडार भरेवाळ हमारे महान संत ज्ञानेश्वर महाराज, पवित्र परमात्मारे चरणी प्रार्थना करू छू, याडी बापेरे चरणी प्रार्थना करन मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। कारण पवित्र परमात्मार उपकार छ, साधू संतेर उपकार छ आणि माता पितार उपकार छ। असे तीन लोकूर आपणे पर उपकार, म्हणून चरणी प्रार्थना हे चालू करेल छ। सुंदर असो मनक्यारो जन्म दिने आणि जन्म देताणीन आपणे मार्ग लगा दिने, असे संतेर उपकार करन साधू संत के, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। कारण की सद्गुरु शिवाय जीवनेर माई आपणे बदल वेनी। पण आपण सद्गुरु प्रत्येक महाराज गुरु गरज छ। हानू छेनी का गुरु गरज ये क्षेत्रेर माई छेनी करता सकाई। प्रत्येक वातेन सद्गुरु गुरु गरज छ। हो। सामळे जर बी हे तरी बी गुरुर गरज छ। आपणे नानक्यासे परिवारेर माई जर आपणे कुणसी जर काम जर करवे तरी गुरुर गरज छ। बगर गुरुर महाराज काम कुणसीच वेनी। साधारण लढाई जर वेगी नी घरेम तरी वर गुरुरच मानो। हो, कसारी वर कोई कोई तरी वर गुरु, हो, मळगे करतानी कसं गुरु मळगे। हो। गुरु मळे शिवाय लढाई सुद्धा वेनी। पण गुरु गरज प्रत्येक वातेन छेनी महाराज। हो। पण प्रत्येक वातेन जर गुरु गरज छ, पण आपणे जीवन हाय तरन जर जाय तो ये सर्व गुरु लागेच नी। हो। करतानी कला सद्गुरु वाचूनी सापडेला सोय, घरावे ते पाय आधी आधी। सुंदर नरदेह मळोच महाराज, वती हमेन आज कारणी लगा। अन न कारणी लगा महाराज, तो काई उपयोग छेनी, कारणी लगाणो महाराज। हो, हाई फक्त मनुष्याला असो जन्म छ, का येन भजन करतो आज महाराज। पशु कोनी, पशु कतराई निर्मळ वेतो, परंतु वन भजन जमेनी। कुणसी पशु खूब विद्वान आहे, वन कळच सारी छे। खेते माटी छोडे क्या घरच आवच। हो, परंतु महाराज, हाई भजन समजेनी वन। डाला माईती कुकडी वगाडते बरोबर। हो, अब अशी थंडी माई पण कुकडो 4 वाजता बराबर बांग दच। नेम छोडो कोनी महाराज, तरी पण भजन करेनी। भजन फक्त मानवेन कळच। भाई भजने करता हाई तर खर्च करायचा। आणि कारणी लागी जाय ना। कामेर वस्तू, जे कामेर वस्तू छ, वो कामेर हाव कारणी लागी जाय। हो, आवच, आवच फक्त पहाटी पाळी न। अन वांगी राणी माई पाळी घालायचा उपयोग छ। का कोळपी हाकारे सोबत आवाज पकडे रो जदी उरत जायची आकरतानी, वो कामे छेनी महाराज। पण हाई मनक्यारो जन्म एक सत्कार्या सारू छ आणि भजना सारू छ महाराज। आम्हाला किंमत विचारी करा, गाव सार किंमत काई छ? तो लागो 35 रुपया। दादा का लागो पलीकडचा, का लागो 25 रुपया। खरं बोल ना लागो। आज भंडाराचा दिवस आहे बापू, का लागो। मला आता मत बोल याडी, खरोच एकेर 35 रुपया किंमत छे, एकेर 25 रुपया छे। बापू पाहू ते देख लागो मला। अब वारसा देख निवर कन, अन देखी वर बाई काकी मुलं, अब मुंडो देखते बरोबर, याडी का लागो। आरसाची किंमत ही का लागो, तू भक्कम बरी सांगितली, आणि मुंडोही का लागो, ढंगेरो दिसत नाही का लागो मी। अहो, मुंडो ढंगेरो, आरसा ढंगेरो न रो, तो मुंडो ढंगेरो न रो। 70 वर्ष डोकरी, आणि ऊ केरी का मारी याडी काय हाकी दी, मारी याडी बाबा हाकी देते। वो सोची हात खान चावच के लागो। ओ के लागो, एनी काकी, जना आरसा के लागो, जनत फुटगो। पण का आरसा के लागो बरोबर छे, आरसा बरोबर छ, आता चेहरा बरोबर छे। पण वो आरसा सरीको परमात्मा महाराज, जसो तम देखियो, वसो तमेन देखायवाळो। पण तम कुणसी रुपये माय देखे छ, हाऊ तमार हाते माय छ, करा ना। देव का सोता रे। हितार्थाचिया। आपण हित करणू, आपण जाग जाणू आणि दुसरेन जगाणू। जगाय छे। हो। मसद घम आवाज आरोच महाराज तमार तांडे मायरो। मसद घम सेवा भाया तमेन सुखी रखाव। आणि असे कार्यक्रम करेर बुद्धी द आणि दर साल मने बी बोलाव। अबे तो बटी बुद्धी खाय। काय हो? न करते छोरा 2 वर्ष वाया, तो ठीक रे आहो। म्हणजे अबे तो उपास सडाई कोणती एक एक यारी। काही म्हणे सर, काही म्हणे। आणि सगळे करे तो शेरी आंग उडी नाकी। हो, गाडी पंक्चर वेगी, तरी मार केन केली। लोटे विधावानी केला। आणि केन कोणी कोण असं म्हणून काय करत। राम प्रभु महाराज, जे दन गादी पर बेसेर छ वो दन परभातेती उपवास। आणि गादी पर बेसेर वेळे पर्या, आवडा सुख सोहळा अयोध्येरे माई, महाराज आनंदेन पारावार छेनी, आणि लगेच निरोप आवगो कैकेयी। लगेच निरोप आवगो, दशरथेन केदिनी का रामेन 14 वर्षेर वनवास द, आणि मारे भरतेन गादी। दी वर मांगी दी महाराज। दी वर मांगी, एके वरेर माई राम प्रभुन वनवास, दुसरे वरेर माई भरतेन गादी, आणि अब कोई वरेर माई भगवानेन गादी पर बसारेल छ, आणि महालेर माई आवगो तो वो निरोप चलेगो महाराज। काय निरोप दे दिने, तो तोर वनवासेन जाय। वो दनती महाराज जे उपवास रेतो रामेन, कोनी छड़ाय महाराज उपास। राम प्रभु दुःख मानन कोनी दिनो, कोनी मानन दिनो महाराज। मन इतिहास कोनी केर, बारे तारण भजन बोले छ। पण संत महाराज वो स्वतः दहे चंद्र नाही धिजा नाके आणि तमेन हमेन केलाग करतानी विश्वव्यापक जनार्दन। हो, आपणे संसारे माईती मालम छ महाराज, राजा हरिचंद्र। हरिचंद्र राजा महाराज, ये कहाणी आपणे समोर साधू संत लखन कहा मेलगे, एकीच वाते सारू का आपणो दुःख भुलायचा। आपण जे चिंतारे माई रा रात, ई दूर करे सारू। हरिचंद्र राजा सरीको सत्य मनख्या जे संसारे माई छेनी महाराज धरती पर। आवडा सत्यवादी मनख्या। प्रभु हरिचंद्र राजान सपने माई दान दिनो तो। विश्वामित्रेन सपने माई दान दिनो, आणि सपने दान दिनो तो महाराज जागो र काई सपनो आय करतानी को। परभाती तो माटी टपकगो। आणि परभाती टपक जार बादे माई, ऊ जको तनोणा दानेरे माई, हो, काईतरी मन दान द केला। काई देच तो 3.5 मण सोनो मन दान द। केला 3.5, आलू रोजे सोनो दान करतो तोच महाराज। सोनो दान देच, राजा केला हात मत लगा। तार दरबार माईरो, तार राजघराणेर माईरो, राजधानी माईरो तुम अधिकार छेनी। कारण सपनेर माई दान दे दिनो नी महाराज। बस पुकाय पदाव कूदू। हो। तरी महाराज हार कोनी मानो। अब वसो विश्वामित्र आबच आवतो तो। आणि सपनो जो आपणे नायक मामा। आपणे सपनो आयो, आणि आपण सपनेर माई बळद आणि एक कुकडो दान दे देर, आणि रामपुरे विश्वामित्र आयो, आणि केर मन दान दिनो जको दर। आपण हाव के देर, आणि न काई दिने आपण तो उदर से एक दादागिरी करेर आपणे। आपण माही रूम में जाते हो, माही रूम में दूसरे। बहुत मारते। हा, होतच काही। बहुत, हा, बारच। बारच मारते। हो। थोडा हरिश्चंद्र महाराज आवडा स्वप्नेर माई दान दिनो, दिनो जको दिनो महाराज, आणि आजी 3.5 मण सोनो देछ, पण वरे सारू काय किदो हरिश्चंद्र, ऊ बी निकळ पडो, तारामती वर लागला निकळ पडी, रोहिदास बेटा बी निकळ पडो। कसेना 3.5 मण सोनो भरती करेच आणि सपनो आयतो हरिश्चंद्र, तारामती कोनी आयतो। खास तो सपनो दोई जणान आयो। हो। पण महाराज, एकेर सपनो आयो आणि दोई तिन्ही मा बेटा महाराज निकळ पडे। बाजारे माई जातानी न वेचेर बाजू ग्या, वासो जर हरिचंद आवरो मामा। आब, आणि ऊ जर समजा तारामतीन क्यो, तोन वेचू छु, आणि मग कर्ज दू छु छोरीरो बाहेर। तारामती ओटी धोती लाय वन। हा, हरिचंदेन। बाजार वेचेर बाजार माई। पण माल के करता महाराज, माथे पर या सुको खड, आणि सुको खडेन बांध दिदे माथे पर। हानू समजेरो, जेरे माथे पर खडेर पुळ्या छ, हाई विक्री सारूच महाराज बाजारे माई, हाई नेम रागाया। वो बाजारे माई माथे पर पुळ्या लेलदे, आणि महाराज विक्री सारू तिन्ही मा बेटा बाजारे माई छ हरिचंद राजा, आणि वो कर्जे ते करता महाराज। म हानू का केरो छु, तो कतरा दुःख भोगेरो, पण आपण बी थोडा थोडा दुःखेन ईश्वर पाडी चाय, आणि संत ओर सर्व आपणे होल्या डोळा समोर पुरावच, आणि ऊ देखतानी महाराज हमार जीवने उद्धार करी चाय। करतानी महाराज कोई राजार घर जातानी दान मांगो आणि स्वतःच द्वारपाल वेतानी संरक्षण किदो महाराज। आसो पवित्र परमात्मा संते रक्षण करच। करतानी ना दया विश्वाला। पवित्र परमात्मा, हमें कुठेला रेतानी हमें अमर कर परमात्मा। हमार अतरीच अपेक्षा छ का हमें हरि नामेर छंद लगाता येरे माई कमी मत पडे महाराज। काई मागा परमात्मा, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। बस आता हमें दान द करन ये भजने बदल, कैलास गोविंद चव्हाण, उनरे सामती 21 रुपया दछ, सेवालाल महाराज सुखी रखाणू। कशी गार आई दिवसा, गार पडी ती गार। तीन तीन दन मामा गार खेते माई ढगला रेती। परगाव पडी ती काय? परा। ठीक सागरी? तीन तीन दन गारे ढगला खेते वेते ते। तो वशी गार का पाडरे कोनी जरा कोनी? पडे ना। वशी गार सास। पडे, पडे। कुठे पडे? हा, कुठे पडे? वतकत पडे, कुठे पडे, पडे। ज्यादा पिसा वाले ना ज्यादा, मग कुछ नाही, जे महाराज तुमचं मोठं दका, महाराज काय, जे कोण जास्त सपारी लिए, महाराज मोठोच कसं। हा, हा, वात कर। हा? मोठो महाराज, सपारी वाला ज्यादा, और पिसे ज्यादा छोडच। मैं खास तो पिसा मन ज्यादा सोनो, शेती कमी, मन पितो सुनी म्हणून। पण मायकेची मुंडो खेळ, छेटी छंद पण। मग काय? हा, माय खायनच करणार ते। कोनी काय? हो। तो महाराज म पिसा पण मागो, तो मी ते तो दोन तर मती दो। पण सद्गुरु कृपा रेतो, आणि तमार कृपा मा पर रेतो। मन दर साल तमार आशीर्वाद छ, जसो छोरी दवाई आशीर्वाद छ। रच, रच। हो। दवाई वेगी, हो। की मन लागच, करा ससा करा तयारी करा निको। हा। तू कर काही तारीख ले, मन मार वेगो की आप वर्गणी करेन लगे, मन आशा लाग जावसाठी। मार तारीख लस कोनी को, मार तारीख लस कोनी को। आणि तारीख काय महाराज ले दे नी। हो, मार पेटच भरा जा। हो, मुंबईती आयस माही कार्यक्रम करे सो। बगर बाटी खाय। काम करो, हा? बगर बाटी खाय। हो, बगर बाटी खायला। तरी पिसा, तू हाते लेन मत बेसनी, बरं का? शंकर हावरा राठोड। हावरा राठोड, मंदिर सेवा भायारो पुजारी सामती 21 रुपया छ। सेवालाल महाराज वोनुन हमेशा सुखी रखाड़। हा? भगवानेर सेवा करे महाराज। मामा घरे चाले का? मन केतानी लाभ। जाय मन केतानी जा। हो, परमात्मा नामेर माई आनंद लेणो महाराज, सुखी कोई छेनी। सर्व जीवन दुखी छ। फक्त महाराज भगवानेर नामे सारू। तम आवगे महाराज? कजाय गुटखा काढरे छो? गुलगुले। फिर भी ठीक छ। जे गुटखा पुडीरे माई खर्च करेवाळ छ, वो तो महाराज सत्कार्यारे माई खर्च कीजे। तरुण छिचा। तम जरी न केनी केवे, पण मन ठेको लागो। तर किती हजार रुपया वो छिचार गोळा किदे सोता। ये न कस महाराज, भक्तीरो धागा। नतर वोनु गरज छेनी महाराज। वो तो इतर ठिकाणी पिसा खर्चेवाळ छो, किती हजार रुपया जत्रा रे माई, पता रे माई, गुटखा पुडी रे माई, दारू रे माई, गांजा रे माई, जको वो 80,000 रुपया जमा किदे महाराज सत्कार्या रे सामू। तो मीच पडेवाळ छेनी महाराज। करा ना। तुका मरू छु, महोदरी ना। तयार करन लावू छु, येनु समोर जो आतन बोलू छु, हुबरन। जर ये एकमेकेन पण हा, झेले जावचं शेवटी ना, करता आणि ना, काय केला महाराज, परमात्मा केच, भरोसा। भलो संसारेर भार पड जाय तरी म तारो चिंतन छोडू कोनी, तरी म तारो भजन छोडू कोनी। करतानी महाराज भलो संसारेरो भार पडे तर अतराच नव तारी सेवा मन नित्य घडे तर अशी लगन लगाद तारे नामे मरे प्रभु। तारे नामे माई मन लगन लाग जाय चाय। आणि महाराज शेवटे ताव मारे मुखेर माई तारो नाम आय चाय परमात्मा, आसो भाव मारे मनेर माई भर जाय। भली। बोलो, संकट मान घेर लेद, तरी भगवान मन तारो नाम मारे मुखे माई आय। हनु के मारा साधु संत। हो, कोड़ा संकट ज्ञानेश्वर महाराजे पड्या। ज्ञानेश्वर महाराजे माई कमी ताकत कोनी र महाराज, कमी शक्ती कोनी र, कमी भक्ती कोनी र, कमी वरे कन कुणसी साधनेर कोनी र महाराज। जो संत महाराज पुठे पड्या, मांडा शेकछ। आपणे घरे माई बाटी तवा पर शेकतो आयनी महाराज। तवा पर बणातू बणातू। हो। अतरा गणित उपजावच महाराज। आणि हाव ज्ञानेश्वर महाराज पुठे पर मांडा शेकच। आणि वोन विसोबा काका छातीरे माई लात मारच, तो मुंडे माई लोहीर कला करच महाराज। अतरी लात मारो विसोबा खेच। पण आवडी लात मारे बादे माई जो मनक्या पुठे पर मांडा शेकच, वोन तुनी तान फुके तरी मर जातो नी। अति शक्ती र, पण कोनी महाराज। हो, कोण संत कच। हो। संत नसती जगा माणसाचे सारिखे। दखान साधु संत आपणे दाखलच रच। पेराव आपणे दाखल, बोलणो आपणे दाखल, हिंडणो फरणो आपणे दाखल, पण आपणे दाखल छेनी महाराज। आपणे पेक्षा वेगळेच। संत नसती जगा माणसाचे सारिखे। वो आपणे ती। ऐसा सद्गुरु पाया, रोम रोम खिलाया। रोमे रोमेर माईती विचू काटो को तो आग कतरो छ, विचू काटो छ पगेन। अन चढतो जावच डिले। या का वय भैया, या किती काय होता राहील किती? अबे भैया, हाऊ विचू बंदे डिलेर माई चढ जावच। हो, जरा बता रे मला कसं। विचू कसं येत होतो? ऊन देखो, ऊन देखो। मारे भी नी, मारे वाग, मारे ते तार बेटा मारो तो कसो वेतो तो। हो, महाराज, वो विचू पुरे डिलेर माई चढ जाव, एक एक रोमे रोमेर माई वोर आग ठावेनी महाराज। तू जे पुरा सद्गुरु कृपा वेगी, जेन सद्गुरु कळगो, सद्गुरु नाम लेता, परमात्मा नाम लेता, वो रोम रोम खिली आवच महाराज। अतरा आनंदी वे जावच, जे डिलेर माई बेमारी ताव येनी, बेमारी पण कमी जावच महाराज, आवडी ताकद भगवानेर नामे माई छ। करतानी केला, मैंने ऐसा सद्गुरु पाया। महाराज आपणे तहेर माई ज्ञानेर ज्योत जगा दिनो गुरु माऊली। हो, आणि महाराज, हो, परमात्मार नामेर चिंतनेर माई आयुष्य बिता दिने महाराज करतानी ना। ऐसी लगा। भगवान उपकार छ, कतो का आपणे विचारे मायो घेवाण देवाण करच आणि महाराज मनख्यान मनख्या पण ताणीन जायेर प्रयत्न करच। पण आपणे महाराज आजकाल जर असो उपदेश जर जे लगे, तो कच महाराज हमार सर्व नकली का कोनी बोला, नकल काई कमी वेगी छ काई मामा? हो, नकल आवडी वेगी छ, ई नकल, नकल करता करता असलच वात वेगी छ महाराज। हो, अब तो भजने माई मुकाबला छ, काई छनु काई को। मुकाबला काई छ को। हो, आणि बलावा गुन्हेगार आपण छा। वणून बलावू, वणून बलावू, पण एक घर वणून ठालो करण मेलू। ठालो करण मेलू। मुकाबला एक कोनी तो वो घरे माई झल्ले जायरो। अन सटकारा खडे। हं? सटकारा। हो, जते तव हात वणू पर आपण काबो तानी होता मुकाबलो महाराज। ठीक रेनी खरं ना, पण महाराज आज हमारे जीवनेर माई दया धर्म बुडतो चालो, मर्यादा बुडती चाली। सासू बोली मर्यादा छेनी, बाप बेटार मर्यादा छेनी, गुरु शिष्यर मर्यादा छेनी, संत धर्मेर मर्यादा छेनी, मोठे मनख्यार मर्यादा छेनी, सब। हो। सासू बोली मर्यादा छ? एखादी सासू बोली सोबत येता आई छ? चाल बेटा तू मार सोबत भजनेर माई। आता आई छ माना, पण अनु घणी जाग छे चा। मग वळखी कोणाई करतानी सासू बोली जर काई म्हणून सोबत पिसा दिनी। बरोबर खऱ्या? आई छ रे। थोडा आपलं घर कोनी काई मंदिर दाखल साहेब? सासू बोली घालून विचार साहेब। आणि आता कोणी सासू बोली बाहेर दिली। तास लेले बोली केलो, बेटा, तू इकडे रे, तू खाल मार बरोबर। पच करासी खाईस, कोनी नी फुटिये, तू खाल, पच बादे नाही मग। कोनी नी बेटा, तू खाल, नी तास की आपण चालू खाल्लो टपू। पण की येती काय आपण ना तकलीफ काई काई? आता के त्या बादे मग वरियारी फोन करेनी काई? मम्मी, मार सासू छ, खरोच देवेर रूप छ, मन याडी हरदायच निहाल कर कोनी काई? मासी, पण बोली काई केरो, खो करण केरो। आणि आपण तो पुचावू नाही देरो। तू काई खाय नी, आणि आपण काई थांबा नी। हा, तो कोण हानू के नी। हो। ताले दाखल तो हानू चेहरा केरो, काय रो? सगुणा छे नी? छ? सगुणा छे। ठीक आहे।